की महाराज? यमराज को कोई देख भी नहीं सकता, लेकिन सावित्री ने हाथ पकड़ लिया। बेटी, तेरा यो के लागे है? ये मेरे पति हैं महाराज। ये मर लिया। नहीं। उम्र पूरी। नहीं। मैं यमराज उसकी आत्मा को निकालने आया हूँ। चूंकि तूने निर्जला ग्यारस माता के व्रत कर राखे हैं, मैं तेरे नजदीक आया तो मैं भस्म हो जाऊंगा। तू तेरे पति की लाश से अलग हट और मुझे इसके प्राण निकालने दे। नहीं महाराज, मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए महाराज। ना लाडो ना, तू तेरा कर्म कर, मन्ने मेरा करण दे, अर तम अपना कर्म करो। लाओ बजा के। ए रे तेरा फर्ज हुया पूरा, सावित्री उल्टी हट जा। नहीं महाराज। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुया पूरा रे, तेरा फर्ज हुया पूरा, सावित्री उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। तू क्या चाहती है? महाराज, मैं अपने पति के प्राण चाहती हूँ। लेकिन इसकी उम्र पूरी होगी। कैसे पूरी होगी महाराज? एक बार आप मेरे पति की उम्र देखिए और मेरी उम्र देखिए महाराज। अभी तो हमारे शादी के पूरे एक वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण निकाल रही हैं। मतलब तू भगतनी है। अगर तू तेरे पति को छोड़ दे, तुझे और बहुत चीज दे दूंगा। नहीं महाराज। अरे सतवान के सिवा मांग ले, सतवान के सिवा मांग ले, हरगिज कोन्या टाल करूं। देख पहले वचन भरो भगवान मैं, आगे फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान मैं, आगे फिर सवाल करूं। अरे सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती सती बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। अरे भले बुरे कर्मां का लेखा, भले बुरे कर्मां का लेखा, ईश्वर के घर छट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। बेटी सावित्री। हाँ महाराज। मैं यमराज हूँ और मैंने मेरे मुंह से तुझे बेटी कह दिया। बेटी, मैं तेरी भक्ति की कदर करता हूँ। जो गया वो गया, ये सांसारिक नियम है, ये सब मोह माया है, सबको जाना है। इस बात को समझ और भागवत का पाठ कर, तेरी मुक्ति होगी। बेटी, ये तो गया, तेरी उम्र 100 साल बची हुई है, 100 साल तक मौज लेगी। जा, पति को छोड़, मैं तुझे तीन वरदान देता हूँ। तीन वरदान में जो तेरा मन करे वो मांग ले। आप मेरे पति के प्राण दे दो महाराज, और मुझे आपसे कुछ नहीं चाहिए। महाराज, क्योंकि मैं अपने बिना पति के कैसे रहूंगी? ना, पति नहीं मिलेगा, सुन ले मेरी बात। कैसे? भाई। अरे मांग लिए वरदान सती, कर ले बेटी यकीन मेरा। राज मिले, दिख राज मिले और नैन खोल दो, हो ससुरा ने तरीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, हो ससुरा ने तरीन मेरा। जा दिया। अच्छा। तथास्तु। ठीक है महाराज। ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। अरे जीत उसी की होती है जो सत के ऊपर डट जा। उस मानस का के कर ले जो कही बात ने नट जा। उस मानस का के कर ले जो कही बात ने नट जा। एक वचन तेरा पूरा कर दिया, दो बचे। जी महाराज। हाँ, के सोचे है? तो मांग ले। मांग लूं? सोच फिकर को छोड़ सती, सोच फिकर को छोड़ सती, दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ये तेरा दूसरा वरदान। हाँ महाराज। जा दे, मेरा कौन सा कड़ी वसूली लागे है? दो नहीं, 100 पुत्र दिए। और बोल। अच्छा। हाँ। ठीक है महाराज। या तो धृतराष्ट्र के हुए या तेरे बाप के होंगे। जा। 100 भाई तेरे हो जाएंगे, 100 भाई तेरे हो जाएंगे। खुशी आज भरपूर करो। एक पुत्र हो, एक बेटा हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। तेरा बड़ा बड़ा धन्यवाद। बालकां की तो फैक्ट्री ला रखी मन्ने, तो कितने, तू भी 100 लेके। नहीं महाराज, एक ही बहुत है। एक लेगी? एक चाहिए। जा, तेरे सास ससुर की आंखें। जी। तेरे ससुरे दुमतसेन का जो राज खोस्या, हाँ जी। वो भी दिया। ठीक है महाराज। तेरे बाप अश्वपति के 100 बेटे दिए। ठीक। और तीसरे वरदान में तेरे भी एक बेटा दिया जा, तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती, देता हूँ वरदान सती, काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। अरे? दिख कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलहदा हट जा। कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलहदा हट जा। क्या मतलब? क्या मतलब महाराज? आप ही बताइए, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? हैं? मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे? अम्बे यार। बताइए। तेरे ब्याह को कै साल हो लिए? 1 साल महाराज। तो 1 साल में कोई पेट में बालक बुलक कोन्या? कैसी बात करते हैं महाराज? वो हो जाएगा। नहीं महाराज। नाश हो गया भाई तो। मैं तो गर्मी में दुखी होकर तथास्तु तथास्तु करता रहा, तू तो काम लिकाड़ गी अपना। देख सावित्री। अब कीजिए महाराज तथास्तु। नहीं, इब के करूं, इब तो गई भैंस पाणी में। नहीं महाराज, आपने मुझे वरदान दिए हैं, वरदान, और आप अपने वरदानों से पीछे मत हटिए महाराज। और अगर आप अपने वरदान पूरे नहीं कर सकते तो आप जहां से आए हैं वहीं वापस चले जाइए। You can go. तेरी बाण के, यमराज की बेइज्जती करे है। हाँ। ए बावली, जो गया सो गया, यो कोन्या मिले। अच्छा। हाँ। तो आपके अरे यो तीसरा वरदान भी पूरा नहीं होगा। जा, तीन वरदान और ले ले। तो महाराज, मुझे एक भी वरदान नहीं चाहिए। अगर आपको देने हैं तो तीनों के तीनों वरदान दीजिए, वरना आप मेरे पति के प्राण लेके भी नहीं जा सकते। अच्छा फंसाया तने ते। बेटी, तू समझदार है। मैं नहीं हूँ समझदार महाराज। बेटी। महाराज, पहले वरदान पूरे कीजिए। अभी थोड़ी देर पहले कैसे कर रहे थे, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए तथास्तु। वैसे ही महाराज बन रहे हो। हाथ जुड़वा ले, यो कोन्या हो। नहीं महाराज, नहीं, अब तो करना पड़ेगा महाराज, अब तो इज्जत बेइज्जती की बात है। मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। कांपते होंगे। मैं बहुत डरावना हूँ। तो मैं क्या करूं? मेरा असली रूप देखेगी? दिखाइए। ए! वो कहाँ है छोटी सी गदा? डर भी कोन्या। बेटी, तेरे हाथ जुड़वा ले, पाँव पकड़वा ले, ये प्रकृति के नियम टूट जाएंगे। नहीं महाराज। यमराज झुक्या कोन्या किसी के आगे। नहीं महाराज, नहीं, आपको मेरे पति के प्राण देने ही पड़ेंगे महाराज, नहीं तो आप वचनहार हो जाइए महाराज, आप अपने वचनों को तोड़ दीजिए महाराज। अरे कड़ै फंस गया आज जाके भाई। ना लाडो ना। ना जी ना। सावत्री। हाँ। क्यों ना? सावत्री तन्ने वचन भरा के। हाय सावत्री तन्ने वचन भरा के। मैं चक्कर बीच फंसाया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ए क्यूकर जीवित कर दूंगा। धन्यवाद। 50 रुपए की रिश्वत तै कोन्या मानै यमराज, लेकर तन्ने भी जागा। क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। मतलब माने कोन्या? बिल्कुल नहीं। जिंदा कर दूंगा। बिल्कुल कीजिए। ये सारे हाथ उठा के कह दे तू। आप चाहते हैं? बिल्कुल सभी चाहते हैं। देखिए महाराज। पक्की बात है? बिल्कुल पक्की बात है। एक परीक्षा देणी पड़ेगी तन्ने। कैसी परीक्षा? तेरी उम्र आज से 100 बरस बकाया है। अच्छा। अगर तू तेरी आधी जिंदगी मुझे संकल्प देके दान कर दे तो तेरे 50 साल तेरे पति को दे दूंगा। 50 साल तू जी, 50 साल तेरा पति जीवेगा। अर ल्यो कट्ठे मरो, कट्ठे जियो। आधी उम्र देणी पड़ेगी जब जिंदा होगा ना, और कोई रास्ता कोन्या। बोल। अरे बावली, 50 साल में घणे मिलेंगे, क्यों खराब कर? बाकी तेरा सजेशन है, मैं क्या करूं, तू भी देगा। महाराज, मिता। आप मेरी आधी जिंदगी क्या, आप मेरे 50 साल क्या महाराज, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे तो जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, ताली बजानी पड़ेगी भाई। ए मेरी ताई, तू भी दे देगी के ताऊ ने? 2 साल बस, 2 साल दे दिए। आज की कोन्या दे, न्यू कह मेरे बाप का चोदा, चाहे कल मर जा, मैं कोन्या दूं। इसलिए नाम हुआ दुनिया में। और यमराज ने खुश होकर के वरदान दिया कि बेटी, मर के तो दुनिया सती होवेगी और होई है। ए सावित्री जा, तुझे जीते जी सती का दर्जा दिया। बोलो सती माता सावित्री की जय। अरे ले, मैं खुश हो गया। 100 साल तू जी, 100 साल तेरा पति जीवेगा। अर ल्या, वरदान दिया, ले बेटा खड़ा हो जा, आजा, ताली बजा दो, मैं जिंदा हो गया सत्यवान। अरे मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया, ध्यान हरि हर का रट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ।